हमन कभू हवा हवाई म बात नइ करन, न हमर चैनल ह हवा हवाई म बात करय। हमन प्रूफ के साथ बात करथन। ए कमेंट ला आप मन देखव। ए कमेंट म लिखा हे, एक दीदी ह कमेंट करे हे, आप लोग सोचो, छत्तीसगढ़ में ज़्यादातर फिल्में डुप्लीकेट ही बनती है। का सही बात हे संगवारी हो? छत्तीसगढ़ म फिल्म ह डुप्लीकेट बनथे? अभी भी वक्त है, सुधर जाओ, डुप्लीकेट फिल्म बनाना बंद कर दो। अभी भी वक्त है, सुधर जावा अउ डुप्लीकेट फिल्म बनाना बंद कर देवा। दीदी के कहना है, जो कमेंट आहे, ओकर बाद कहत हे, नहीं तो छत्तीसगढ़ को तभी याद किया जाएगा हंसी और बेइज्जती के लिए। नहीं तो कहत हे, छत्तीसगढ़ के हर फिल्म ला अउ छत्तीसगढ़ राज्य ला ये बोले जाही, बेइज्जत करे जाही, डुप्लीकेट फिल्म ला बनात हे कहिके। दीदी के कहना है, कमेंट आहे। और ये सब हो रहा है आप सभी डायरेक्टर और लेखक के वजह से, जो सिर्फ डुप्लीकेट फिल्म, डुप्लीकेट गाना बनाकर छत्तीसगढ़ के नाम बदनाम कर रहे हैं। कोन डायरेक्टर प्रोड्यूसर हे भाई, जे डुप्लीकेट पिक्चर ला बना के नाम बदनाम करत हवे? ओकर बाद का लिखा है, आप सबको ये नज़र क्यों नहीं आता? छत्तीसगढ़ की जनता भी छत्तीसगढ़ी फिल्मों को नकार रही है। ओकर बाद एक ठन नीचे मा हाना मारे हे, नाचना न जाने आंगन टेढ़ा। वाह, वाह दीदी वाह। लेकिन आप मन के जो कमेंट हे, एकर से मैं ह पूरी तरह सहमत भी नहीं हूँ, ना असहमत भी नहीं हूँ। ये कमेंट म गुस्सा भी हे, फ्रस्ट्रेशन भी हे, प्यार भी हे, एला नकारे भी नहीं जा सके। कुछ हद तक तो सच्चाई भी हे ए कमेंट म। वास्तविकन में छत्तीसगढ़ में डुप्लीकेट सिनेमा बनत हे, एला मैं ह जनता जनार्दन मन के ऊपर छोड़थव। तो जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हव, 20 तारीख के आवत हवे डार्लिंग प्यार झुकता नहीं again. Golden dream production house के बैनर तले म ये फिल्म आथे 20 तारीख के। लेकिन सवाल ये हे, ये फिल्म म एक गाना हे, जे हा पूरा वायरल हो चुके हे, पूरा देश दुनिया म हमर छत्तीसगढ़ के जो गाना हे, बजत हे। जैसे कि ये फॉरेन के लड़की हा ये गाना म रील बना हे। मया, मया होगे मया। बात तो सही है। मया मा मोला फांस डारे रे। जैसे कि ये गाना हा वायरल तो हो गए हे, जहाँ पे बिना प्रमोशन के गाना ला खुद जनता ह उठा हे। तो सवाल ये हे, ये जो गाना हा, ये कोई एल्बम के गाना नो है, ये एक फिल्म के गाना है, जो हा 20 तारीख के आवत हवे। कतको झन मन जानत नहीं है, ये हा पिक्चर के गाना है कहिके। तो मैं आप मन ला बताना चाहूँ, ये जो मया होगे मया के गाना है, ये फिल्म के एक गाना है, जेकर नाम है डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन। लेकिन सवाल ये है, वो हा रील है और मैं हा जहाँ पे खड़े हूँ, वो हा सिनेमा हॉल है। यहाँ पे आप मन के फिल्म के अग्नि परीक्षा होथे, ना कि रील मा 15 से 30 सेकंड मा फैसला हो जाथे। तो सवाल ये है, जो आने वाला डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन 20 तारीख के, जो आप मन ला प्रभात सिनेमा के साथ साथ छत्तीसगढ़ के कई ऐसे सिनेमा मा लगही, तो आप मन मोला कमेंट करके बताहू, का छत्तीसगढ़ के हर फिल्म ला आप मन डुप्लीकेट बोलहू, या ओला देख के आप मन अपन जजमेंट और राय ला कमेंट बॉक्स मा दुहू? जहाँ पे आप मन रील मा तो लाखों मिलियन मा व्यूज देख लूहू, लेकिन ये सिनेमा हॉल में 50, 100, 150, 200, हर शो में हमन समझथन दुख दर्द पीरा ला हर डायरेक्टर प्रोड्यूसर के। सब पिक्चर मा मेहनत हे, हर फिल्म हा मेहनत से बने रहिथे। लेकिन सवाल ये हे, जब जनता मन के असने कमेंट आथे, तो हमन ला बताए बर अउ आप मन ला देखाए बर, बताए बर पड़थे। तो ये रहिस हे संगवारी हो आज के वीडियो। वीडियो हा ना कोई फिल्म के रिव्यू है, ना कोनो पिक्चर के प्रमोशन हाइप करे बर हे। वीडियो हा आप मन ला सजेस्ट करे बर हे। अब देखना ये हे, 20 तारीख के आने वाला film golden dream production house के बैनर तले डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन, जितना आप मन के स्मार्टफोन में धूम मचात हे, तो यही सिनेमा हॉल में छत्तीसगढ़ के साथ साथ कितना सिनेमा हॉल में मया होगे मया हा, जेकर गाना हा ट्रेंड करत हे, ओकर फिल्म हा कैसे होने वाला है। तो देखे बर झन भुलाहू 20 तारीख के डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन।